यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं चिरमकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घघ घघ घटितं गर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं द्रुकद्रुकद्रुकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णं पुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वाचल चलचलिताचालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालखेलिप्रदानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं रक्तसन्दीप्यमानं हौं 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 हौङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं वं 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 वाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं ततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं नं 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 नेत्ररूपं चिरमकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भुं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवस्याष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनीशाकिनीनां नश्येद्धि व्याघ्रसर्पौ हुतवः सलिले राजसं सस्यशून्यं सर्वानश्यन्ति दूरं विपदयिति भृशं चिन्तनात्सर्वसिद्धिं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं यः पठेन्नरः स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरः सिन्दूरारुणगात्रं च सर्वजन्मविनिर्मितं मकुटार्घ्यधरं देवं भैरवं प्रणमाम्यहं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रेमलोलं करालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम् इति तीक्ष्णदंष्ट्रकालभैरवाष्टकम्।